ना दिन हम ठीक बा। भैया के तनी नाम बतेबो प्रशांत जे दुल्हा साहब हम कर नाम बताओ। अच्छा ज्ञानेश्वर भैया ना, और समधिन भी आई है आंटी जी आपकी। अच्छा मतलब लड़की वाले ही सब है या लड़के वाले? लड़के वाले हैं ना, लड़की वाले तो नहीं आए हैं। ठीक बा, चलिए कहेगे बा। बाप रे है गर्मी में जाई जूस उस मंगा के रखी ना तो कहीं झाई मार दे। खाली फिर हमरा समस्तीपुर प्रोग्राम देवे के बाद ऐसा रही तो दिक्कत हो जाए। और देखिए हरदी के माहौल बा कहे के बा कि बाबा हो या अपन बाबा धनी रउआ बानी जी कि पापा हो या अपन बाबा धनी रउआ बानी जी चाचा हो या अपन चाचा धनी रउआ बानी जी पारंपरिक गीत एक एक गीतिया के लोग बहुत तरह से गावेला। तो हम कहानी है कि पापा हो कवन पापा धन रउआ बानी जी कहिया के हरदी से चल रउआ बानी जी तो केहू जतना कहेला केहू से चल कहेला। एक बार कहे के बा ना तनिया से धीरे सीधी कह तरी हमरा भोजपुरी समझ में ना आवेला। हई औरंगाबाद से कुछ कुछ बात का मतलब समझ में आई बड़ू इंग्लैंड से हमरो ना समझ में आवत रहे। आ गया ना आपको उम्र के धीरे धीरे हम समझा दे तारा के हमरा संगे खाली रहे के बाबा। और भोजपुरी ना है इंडस्ट्री में भी बहुत कुछ सिखा दे। अब हे जवा के इंडस्ट्री के लोग कैसन बा आ के बा अपन के हा गैर के हो। हे जवा अपन अपन नहीं के समझी त गैरे अपन ना त केहू अपन नहीं के। सब स्वार्थ के लोग बा मतलबी से जुड़ल रहेला। अच्छा हमार तनी से एंकर प्रशांत गिरी डिस्टर्ब बने लड़का के मम्मी पैसा दिली हमरा कान में कहत रही कि लड़की के मम्मी पैसा दिली। तो जाई दी डिस्टर्ब बने हम नहीं के डिस्टर्ब। सुन हम जान तनी घाम लागत पियास लागत तनी से पानी के बोतल पहुंचा दे जरूर सब जे ई जके करता धरता बाबा भोला बाबा एंटरटेनमेंट प्राइवेट लिमिटेड कंपनी। कहला कि कोनो जरूरत नहीं ऐसे ही रोड पर प्रचार हो जाते। देखो तेरा गाड़ी पर कितना बड़ा बैनर लगल बा। कहे के बा कि कहिया के हरदी जतन कइल